रुपये, हिराबाई गिर्या राठोड 10 रुपये, शंकर राठोड लांबखाना 50 रुपये, ताराबाई शिवाजी राठोड धोपटेश्वर 100 रुपये, सुभाष मगन राठोड बंगला तांडा 50 रुपये, अंबादास मानसिंग गवळी 20 रुपये, नानू रेखा 101 रुपये, गोविंद, हॅलो, हॅलो. 20 रुपये, संतोष साहू पानपोई 20 रुपये, हीरा पंडित तिसगाव 10 रुपये, नानू रेखा 20 रुपये, शिवलाल दौलत 50 रुपये, शंकर चव्हाण, राळपट्टी तांडा 50 रुपये, साहेबराव चव्हाण 40 रुपये। करो महाराज, चालू करो। वेळ चालू होता महाराज। पंढरीनाथ भगवान की, जगद्गुरु परब्रह्म सेवालाल महाराज की। बोलो रे भाई सब संत। चरणाचे वास करवाळे आदि चैतन्य शक्ती जगद्गुरु सेवादास महाराज, तमाम बंजारा समाजेरो वसंतरावजी नाईक साहेब आणि मेरे भाइयो, आजेरो सेवा भाई आणि जगदंबार भोग भंडारे कार्यक्रम गावंदरी तांडा नगर निवासीन नम्र निवेदन करते हुए कार्यक्रम सुरुवात करा। तोन हाक मारूच जगदंबा, आदि माया, आदि भवानी, आज गौंदरी तांडेर माही, नगर निवासीर माही तारो वास वेगो, सेवा भायारो वास वेगो, सेवा भायारो मंदिर बंधागो याडी तारो, तारी कृपा वेगी सेवा भायार कृपा ये नगरी पडेल नगरी आणि समाजेरो एकी एको बातरीस माता माऊली, ये समाज तारो छाया रे दे सेवा भाया, करताने मेरे सज्जनो, आपण से समाजे सारू बोलरे छा, समाजेरो विचार कररे छा। अरे पण समाजेन आपण ले जारे छा केमा हाते आव, येरो तो विचार करा। ए कृष्ण कन्हैयो, ए माया तो जगजनिया रे। कृष्ण कन्हैयो, ए सेवा भाया, तू कृष्णारो रूप छी, तू महादेवरो रूप छी, तू सारी वातेरो हमारा बंजारा समाजरो आधार छी मोतीवाळा। करतानी तोन हाक माराचा। अन वो धर्म नीतीन तम जागो रा। वोना छोड दिने तम किमी काई कराणो भाकर द्वार के भजन छ काई। अरे भगवानेरो भजन छ, तम भजन करो, भगवानेर नामेर चिंतन करो। एके जागे संत कच, नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे। पाप काटेरो प्रयत्न कररे छा की माही घालरे छा, हाई तमार तम शिव, तमार तम। मनक्या भूलगो धर्म नीती, वाटे लाग रे सोदा मनेती। भाई भाई मा मतभेद बडगो। याडी बापेन बेटा छोडगो। भाई भाई रे भाई मतभेद वाढवा। याडी बापेन बेटा छोडगो। भारत जारो पतो छेनी। सासून मानेनी मोठी बाई रा। सेवा भाया काई के लागो? अरे मान मर्यादा ती रो, एकमेकेन आदर करो, नानक्या मोठेर विचार करो, पण मान मर्यादो जगेर माई रियो, पण जगेर माई रियो। मान मर्यादो रो पतो छेनी। सासून मानेनी मोठी बाई रा। अरे कृष्ण कन्हैया। जातो जातो टाइमेर बुडगो। केरो भवन छेनी को घडगो। कृष्ण कन्हैया। काई वेगो? नातो तगातो कायमेर बुडगो। तमारे हमारे कन नातो तगातीर मान मर्यादो रे कोनी रा। करतानी तमने न हमने अडचण आरी, अडचण। अरे। आपले एक जण विजू भाऊ के लागे, समाजेर एक एकोबाती रिया, समाजेर कतीतरी भलो विय, अन आजर भलो करेर जर विय। सेवा भायारो बोल छ, मारो गोर केसुला नाही मोराई, मोराई टाइम वेगो। पण तम हम जर एकी तर रिया तो, नंतर हाई तमार हमार जर बाजू फुटगी, तमार हमार संघटना जर तुटगी, कत गे ते कती कोनी, काई लायक काई कोनी, हाई जाय, हाई। ओ एकी रखाडो रे, एकी रखाडो। ए एकोबाती दिदानी दो गड रे मनक्या। ए कोनी मानो जीवन में हार वा, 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 वा। तमे जीवनेमा हार मानेर छेनी। एकी रखाडो तर एकी एकोबाती। भायार वचन छ। तम हम जर एकीती रिया, एक बात रिया भिया, तमार हमारे माई जर मतभेद विसर जाया साहेब, तो आपणो कधीतरी भलो ये, भलो ये। ए तांडेरो नायक पटल कारभारी। ए तांडेरे भारी, तारो रसी मारी। जन एक बाती नांदी समाजनी रे। तांडेरो नायक पटल्या कारभारी, मुख्या ते मुख्या कच, जेन जो मनख्या छ, मेन माटी छ तांडेरो। ई जर अंगव्य, प्रत्येक तांडेरे जर आपण से एक एक बाती रिया, तो खरो समाजेर भलो करन लेर वेळ, भलो करन लेर। ए मान पाने माई जमानी ओ सारी ए कोसरी लोक जन वीर बेदारी। ए करू बाजू यावतरी वळखनी रे। मेरे भाइयों, मारे पुरता मारे कार्यक्रम वेगो, असो जाहीर। दादासिंग महाराज। मन आये वे देणगी छ मारे भजनेन, मारे मामा आसाराम रेवा चव्हाणेनु सामती 51 रुपया बहुमान छ आणि उन्हें साथ साथ हमारे काका लालसिंग सीताराम राठोड इनु सुद्धा 51 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। ये बारे में आबा महाराज तयारी में हो, ये बारे में।